नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बहुत ही दमदार बा। आज बा चैत नवरात्रि के पहला दिन और आज के ही दिन भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के जौन गाना बा नवरात्रि के जौन के नाम बा चुनरिया ले ले अइहा, जो कि उनकर आपन चैनल खेसारी म्यूजिक वर्ल्ड से रिलीज भइल रहे और अभी भी मौजूद बा। ई गाना पर 200 मिलियन व्यू कंप्लीट हो चुकल बा, यानी कि 20 करोड़ दर्शक लोग ई गाना के देख चुकल बाड़े। और ई खेसारी लाल यादव जी के साथे साथे भोजपुरी के भी लगभग सबसे बड़ा देवी गीत बन चुकल बा। आप सबके बता दी कि गाना के लिखले रहले टुनटुन यादव जी, म्यूजिक दिले रहले आशीष वर्मा जी। गाना के खेसारी लाल यादव जी के आवाज़ में आप लोग सुनले बानी और वीडियो में भी खेसारी लाल यादव जी ठुमका लगावत नजर आ रहल बाड़े। 9 अक्टूबर 2018 के ई गाना रिलीज भय रहे और करीब 3.5 साल से भी कम समय में ई गाना के 200 मिलियन व्यू कंप्लीट हो चुकल बा और वो बहुत ही शुभ दिन पर। तो आप लोगन के वीडियो अगर पसंद आयल बा तो लाइक करी और ऐसा ने अपडेट सब देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।